राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम जीजी। दो दिन तक सारे खबर आ रही सै, बेरा भी होगा बाहणां नै। ये हनीमून पर गए थे, 11 मई की शादी थी इनकी। हाँ। और जीजी हनीमून पर गए तो एक हफ्ते तक इनका कोई सुराग नहीं, खूब ढूंढे सैं। और जब 7-8 दिन पाछे उस छोरे की नाड़ पाए सैं। अच्छा। जब जीजी, हाँ, उस तै और ढूंढते ढूंढते फोनां पे और वे चार पकड़े सैं और वा लड़की जो इनके साथ थी, वा यूपी में पकड़ी गई, पति रंगे हाथ, चार वे साथ में। तो इसे जुलम होण लाग रहे जीजी, पाछे इसी वो लीले ड्राम में घाल के न मार के हनीमून पर गई थी। गई थी, हाँ। हैं, आजकल बालक तो डरण लागे ब्याह करवाण की। हाँ, छोरे तो बेबे डरण लागे देखे। और घणे दिन तो लीले ड्राम के, बेबे, ये मर्दानी लुगाई भी अच्छी ना होया करे। हाँ, घणी। हाँ, देख, एक बात बताऊंगी, म्हारे दादा बताया करते। बोल्या, बेटी, एक बार है ना, एक औरत का बालक ना हो थे। और तभी पहले ये बूझण बाझण नहीं चली जाया करती। बहुत बहम था, बहम था। तो बूझ आले धोरे चली गई। बेबे, उस बूझ आले नै लोटण खसोटण का मारया, के मत बतावेगा। और तन्नू बोल्या, तू सात बटोड़े फूक दे। हाँ। और एक गायां का ढारा। और तब बेबे, पहले इब तो ये बटोड़े भी कोनी, इसे जाए रोए के जी बटोड़े नरे होया करते। और तब बेबे वा के करती, उसने एक बाबा बटोड़ा फूकण जाती। और नाग थी कोई दो लाठी की। और बेबे उसने वा नाग लेकर लाठी मार दी। और वा उसके सुसरे नै देख ली। तो सुसरे नै उस दिन न्यू कर ली थी, अक या बहू बसावे कोन्या। हाँ। जब इसने दो लाठी की नाग मार दी ना, और तो या माणस नै मार सके। और देखो ना कि तो हाँ। और तब बेबे वा के करती, जुण से दिन भी बता रखी थी, हफ्ते में 10 दिन में जब भी बताई, एक बटोड़ा फूक्या करती। और तब उस सुसरे नै न्यू कर ली, अक एक दिन वा नाग मारती देखे पीछे, जुकर वा रात नै उठ के जाती ना, और तब वो तो उसने देखता कि या कित जाएगी। और तब उसने सात बटोड़े फूके न्यू कर कर कर। और तो न्यू सोच ली, अक रे कहूँगा गाम में मेरी ये बेइज्जती, पंचायत करेंगे और मेरे मुंह में गोबर देंगे। हाँ। और तू देखा बटोड़े तो फूके है, कोई बात ना, दब्या बैठा रहे। बेबे वो चुप बैठा रहा। फेर उसने के करया बे, एक गायां का ढारा था, उस डायण ने तो वो गऊ का ढारा फूक दिया। तो माए गऊ। माए गऊ। और तै उस दिन उस बूढ़े तै बर्दाश्त कोन्या हुई बेबे, वो खाट में घल गया कती। पर कहण जब भी नहीं पाया, उसका न्यू थी, उसका छोरा था, उस बहू का घणा माटी। अक तेरा तो घर बिगड़ेगा, यो न्यू कहेगा, बाबू तू सिर लगावे री, इस मेल की औरत सै, मेरे के के सिर लागी। और तबे वो खाट में घल गया। तबे उसका तै जुकर साल पाछे छोरा हो गया। ये छोरा हो गया, सब आवे, अक रे राजकुमार तेरा पोता होया, रे राजकुमार तेरा पोता होया, बधाई हो, बधाई हो। और तबे वो के कहता, अक रे भगवान कन्या तो कोई ना। हाँ। और तो जो आदमी आंता न्यू कहते तेरा बधाई हो, तो वो के कहता रे राम कन्या तो कोई ना। और तब के कहते, अरे बोले, किस मेल का बाबू दादा सै भाई यो? हाँ, तेरा खुशी ना हो। इतने दिन में तो इका पोता होया सै। हाँ। और वे न्यू कह सांस गेल अक भगवान कन्या कोन्या। बेऊ को हुए चार। जब इब आदमी न्यू अक देखा इब के कहेगा और घणे आया करे। हाँ, तो फेर आंते अक भाई बधाई हो, तेरा दूसरा पोता हो गया, इब का तीसरा हो गया। तो वो के कहता रे राम कन्या कोन्या। हाँ। और तबे बे के होया, बे जवान हो गए ना, वे कोई 17 का, कोई 18 का, कोई 19 का, वे तो मरण लाग गए। जुकर हो थे न्यू। जुकर हो थे न्यू वे मरण लाग गए। और तो और के कन, फिर न्यू कहता, आंते ना आदमी, भाई, मौत पर तो सब आवे हैं। तो के कहता रे, भगवान का घर देर सै, अंधेर तक कोई ना। बात ना कोई ना समझे। हाँ, कोई ना समझे। तब एक कोई स्याणा आदमी था, न्यू बोल्या, आकाश भाई, तू इस बात का मतलब बता दे। पहले तो तू न्यू कहा करता, ये हुए जब तक अक भगवान का घरां न्या कोई न्या, अर इब तू न्यू कह अक देर सै अंधेर कोई न्या। और तै न्यू बोल्या, बोल्या भाई, जब वो बटोड़े फूके थे ना, बटोड़े तो बहुत लुगाई खुद दिया करती। कोई बात ना, बोले अपने गांव में जब वो ढारा फूक्या था ना, हाँ, हाँ। 20 साल पहले, वो म्हारी बहू ने फूक्या था। अर भाई, यो तै इब इसका आगे आवेगी। हाँ, अर भाई, मन्ने दुख न्यू ना आंता, अक गऊ क्यूकर तड़फ तड़फ के मरी थी। मैं उस दिन का खाट में तड़फूं हूँ। अर मैं इस इंतजार में था कि देखां भगवान का घरां न्याय सै, पर भाई मैं न्यू मान गया अक भगवान का घरां न्याय सै। हाँ, अंधेर कोन्या। अर तब बेबे या बात थी, बड्डे बुढ़िया की सुणी ओड़ है बे या। अर किसी लागी बताइयो बे। हाँ।